बाला मणे तराशई खानान दी पके बलार चीजी दा चढ़ दा खानान चे बलार रवानी कटली दी चणी मणि तालिबान तो चणी मणि हुई न्यूरज में वर्तवेल चे पदगा खुलक की गुंगेश चे दलाड मीकाले कानून वही प कॉलेज के नागत स्टूडेंटान वाए और चे द खुदाए और द मुहम्मद रसूलुल्लाह जोड़ करे कानून वही अगत चणी मणि वाए दा चुने सबब राजी और स्ता पदा कोना के बगोता वही और खबर तबदीली चणी मणि बदे चणो तासु सबाजान बखाई कने बखाई दा चणी सबा सिपारनास की निवली अगर में खार के वे मालदा खारियान ची दी जुमात तराशी ची मड़े पके सोक मुर्दार शी नो मुल्ला ओ मुल्ला यो सलोर मलवाने रोगलेगी मुंकोर के खत्म करेगी सलोर मलवाने और तमलवाने हुई वो दुई जो खबर कही मुल्लाओं ने मुल्लाओं को पकड़ के दस निजाम जोड़ करे हो कि माला ऐन रअत वला उज़ुन समिअत जब कहीं सबर के ना वक्त दे शोर मत करो माला ऐन रअत वला उज़ुन समिअत द खुलफाए राशिदीन न रुस्तो स्वर्ण सवाकाल तारीख के दस निजाम नो जोड़ लका काबल की तालिबान जोड़ करे मां परोसा काल दलता दो शेर हवेली चिप काबल जंग दे काफिरान टूल द अमरीकी राजी जंगल माले की राजी काबल जंग दे काफिरान टूल द अमरीकी राजी जंगल माले की राजी अल्लाह मलशा द कुफारों पे हमले राजी जंगल माले की राजी उमर द जंग मर्दे मैदाना जंगल माले की राजी अल्लाह मलशा द कुफारों पे हमले राजी जंगल माले की खुदा कसम चे जमा ईमान दा गवाही कई आगा बदर ल चिकन 15,000 मले के रागले वे आओ सम द काबल पकड़नों के पटी रोजी अमरीकने मुर्दार शी और सड़ी पता न लगे अंदाजा कवाए द अमरीकी गुंदे गुरूर जनन पटोला दुनिया द खुदाई दावा कई दामे यो टके करे हो चिप काबल के सहाबा प्रातदी पपाए मनार के ओसम सापत प्रातदी सादर पे गड़े दिली दी और दवीनो सास की पे बांधी थी रूस बागी बमबारी करे हुआ अल्लाह रूस तबाकड़ो कना अमरीके पे बमबारी करे दा अंजाम बेगो रही इराक के इमाम अबू हनीफा प्रोत थे शेख अब्दुल कादिर जिलानी पे प्रोत थे द औलियाओं पे मजलिस के यौ गेंटा नास्ता दाद सनु कालू बेरिया इबादत न बेहतरा नो अजीजानु यौ खो दगजे निराकागी और द्वेम दगजे तच सुकराजी दा खलक निराकागी चिदा सालिकीन दी जका च दलता इस निश्ता दुनिया निश्ता दौलत निश्ता इक्तदार निश्ता ऐस निश्ता बस द माशुके द खावर द डेरी पर ख्वा के यो नस नु दगशे मारा कागी दुआ कवई जो तरसो जो अंदे मां और दा ताबरा के अल्लाह पाक लरी
چې دا زمانه قضا نشي. ځکه چې بعضې خبرې د چا متعلق دا اورېدوي او دا ذوق او دا عشق د سردار کونین سره ما د ده په سترګو لیدلی دی. نو زما عزیزانو دعا دا کوئ او کوشش دا کوئ چې اکثریت در کې د طلباو دی یا د علماو دی. زه خو د علماو د خپو خاورم نه یم او دا مې کړي دي په خپل ژوند کې په 80 کاله د ملاتوب په دور کې چې دا مې اورېدلي دي چې فلاني ځای کې یو نیک سړی دی نو ځان مې ور رسولی دی او د هغه قدم بوسي مې کړې ده او دعا مې ترې اخیستې ده. په میاشت کې به یو ځل د غورغوشتو مولانا صاحب ته زه تاسو ته څه ووایم چې هغه الله پاک څه شی پیدا کړی و. 450 طالبانو ته به دوره لولوله. په بیدګر کې امام هم ماښام منځ شو او یو 2 کسه رانږدې شو. دا خبرې لږې په غور واورئ ځکه چې دا نن ورځې لږې د خارښت ورځې دي. دا خارښت دماغ نه وباسئ دلته په بل مذهب شئ. ټیک شو؟ ځکه چې نن سبا ټولې دا دغه دي چې یو سړي څخی ورکو څخی خو چې 2 کسو به خبرې کولې ویل به هلکه څه څخی کوئ هغه ویل چې جوړ زما د څخي خبرې کوي. هلې کوه وی اہل دنیا چون سگے دیوانہ ان اہل دنیا چون سگے دیوانہ ان گوش شو ازی چو بس بیگانا ان. وی دا اہل دنیا دا لیونی سپیدی یو طرف تا شتے دا بخپل نکی. پلارا میں دے مرگرو سرا خبر کولا میداش نگر دا بابڑے اخی عبدالغفور صاحب دے خدایو بخی داغه د جلسې نه زما د تقریرونو آغاز شوی و. 4 غنټې تقریر به پکې ما کول خو ما د اشنغر په تاریخ کې د اشنغر د خان په ځای کې اوبه هم نه دي څکلي. ټیک ده ما به روټۍ دا د مولانا ګورشاه مدرسې ته څه نامه علي دارالعلوم اسلامیه سره دارالعلوم اسلامیه یا به مې هلته علماو طالبانو سره د روټۍ ټیم چې راغی تلم به یا به مولانا احمد علی جان دی الله غریق رحمت کی یا به د هغه ځای ته تلم یا په ترمزو کې د احسان الله په دکان کې به م چای یا روټۍ خوړم. ما دا کار نه دی